नमस्कार प्रणाम। आज हम आए बनी रिजवान माँ के चौकी में आटा चौकी मिल बा यहाँ के यहाँ के बहुत पुरान आटा चौकी बा। जब हम लोग हती रही तो मैंने मतलब पैंट पहने के सहूर ना रहा तब से चौकी में हम आवत है। लेकिन यही पाला पर आटा जुखाला 5, 10, 15 किलो में हमारा लगता है 14.5 किलो गेहूँ बावे। अब देखिए बोरिया खोलाए लगो खोल के और डलाई हुआ डोंगा में देख सको तनी रिजवान में आटा पीसो तरह ठीक बा। आज से ना हम तो लगता कि हमारा याद नहीं थे हम वहीं तो घर से आटा पीसो तरह ना यही हम पिसवाई बरोबर इतना बड़ी आटा पीसल इतना बड़ी क्या करे तो 5-5 गो स्कूल के लोग यहाँ आवेला आटा पिसवावे ठीक बा। अब बहुत बढ़िया आटा पीसल इनका मतलब आटा पीसे के जोड़े नहीं थे क्या कहे इनका आगे कितना जना मतलब अले आटा नया चौकी खोलने कितना जना मतलब बंद करके अपना घर चल गए। लेकिन इनकर आजो आटा चौकी चलते बा। देख तनी राय जी आयल बनी भैया हमार राम बाबू भैया आटा पिसवावे आटा रिजवान में कितना आटा पीसे के जवाब नहीं है कि ना। यहाँ पैगम्बर पोखरा पर धोले कन्हौली संग्राम में न धोले हरपुर पुल ओह पर से न धोले आने पैगम्बरपुर बाजार से धोले नाकटा पर से आगे एकदम चल जाई मिसकारवा टोला उतना दूर से चेतन छपरा से लोग यहाँ चल आवेला यहाँ तेलो पेड़ाला बहुत मतलब मजकिया किस्म के आदमी होने ई बात पक्का बताएगा। हंसी देखी हती जी रही नू तौने घड़ी से मतलब यही न देखता नहीं आजो यही न बढ़े एकदम करा देख सकता नहीं तेल पेड़े वाला मशीन है। एक पहले एगो बहुत पुरान तेल पेड़े वाला मशीन रहे तो ओकरा के हटा के नया मशीन मतलब तेल पेड़े वाला बहुत बड़का मशीन बा। एमे लगभग एक बार में 40 किलो 50 किलो डाला जाए में तेल पेड़ा जाए ठीक बा। तो ये बहुत बढ़िया एगो नया में एगो आयल हो बैठल बा यहाँ बहुत बढ़िया तेल पेड़े नहीं और देखिए मशीनों से चलेला पहले मशीने से चलत रहे ठीक बा। आजो मशीन से चलेला लाइन वाइन कट जाला तो यही मशीन से चलेला लाइन रहेला मोटर से चलेला लाइन रहेला तो मोटर से चलेला मोटर से चलता देखिए ना बनल बोर्ड लागल बा और जमाना आ गई तो बिजली के तो फर्स्ट क्लास सब लाइन पर चलता दिनों भर पिसाई होते रहेला ये ना कि मोटर ही गिरल तो 2-4 गो आयल तो बिहान पिसाई परसों पिसाई ना दिन भर पिसाई होते रहेला एकदम बहुत बिजोड़ पिसाई होला यहाँ भीड़ लागल रहेला देख दो तनी मोटर ही कितना गिरल देखो तनी पिसाई कितना मोटर ही गिरल बा कितना जना ढेर जना फ्लावर मिल खोलले बरन ना बड़का फ्लावर मिल चलता ना उ लोग तो चलते बा। लेकिन पुरानका जे बा पीसे वाला ओकर जवाब नहीं थे ये सब आटा जौन पीस के अपना से पीस के चौकी में पिसवा के जो रोटी होला ओकर जवाबे नहीं थे उसमें चोकर रहेला चोकर ना निकलेला बहुत बढ़िया आटा होला ओकर रोटी भी बढ़िया होला। तो रिजवान में कितना दिन हो गए चौकी के तारा चौकी चलाओ कितना दिन हो गए 40 साल हो गए 40 साल हो गए यहाँ के चौकी चलाओ ठीक बा। हमार उम्र भल अभी मतलब 33-34 बरस मैंने हमारा उम्र से 5 साल 7 साल पहले ही से मैंने चौकी चलाओ तो पहले ही चौकी रहे बताई चलाओ तो पहले से चौकी रहे तो बताई हमने बुझाता कि 60-65 बरस से चौकी बा बाप इतना पुरान चौकी केहू के नाहिए हुई। रउआ लोग चैनल के सब्सक्राइब करें फेसबुक पर देखत हो तो फॉलो करें कमेंट करें लाइक करें शेयर जरूर करें शेयर करते रहें ताकि ये मामा हमारे बारे रिजवान मामा इनका फोटो वीडियो विदेश तक जाए ठीक बा। विदेश में भी ढेर लोग इनका चाहत बा हम लोग चाहत लोग ढेर बा विदेश में भी तो विदेश से होकर चाहे कमेंट जरूर करें। नमस्कार प्रणाम।